महावीरवा के पुतहुआ भौजी बहन के उठोन एगो बानर ढुकल है तोर पिछुआ से लूट लाट के समनमा निकल जीतो नहीं तो। हमर बलमुआ सबसे अलग गाँव घर। हाँ सुन लेंगे सखिया कर बलमुआ लगे है गांव घर के टोला और टटिया में। तब और की किया भौजी बोल दो चप चपा के। बतिया में वो तो बात सही बोलनी भौजी, गांव घर के गोतिया से सबसे ठीक है लगो, तोर भतरा तो पिछुए से ढुक जाओ बानर नियर, बानर हो बानर। बतिया में अगे गांव घर के गोतिया में सबसे अलगे है ये, लेकिन की हो लोग जरी बातें में कि नहीं दल को कुछ कि नहीं डबल टबल किन के। डबल चोली पेन्हबै बलमुआ। कि डबल चोली पहनावे है बाला मुआ, एगो पहनावे कखने पहनावे पूछबे तो कखने पहनाबो हको जी। देख लही भैया चमन परास चाट के देखी कैसे ऐ रे रे ऐ रे रे ऐ रे रे डबल चोली पहना रहा है। डबल चोली पेन्हबै बलमुआ। दूध तेरी बहनी के कखने पहनाबो को डबल चोली, बोलाबो ने जल्दी। बिना सोले एगो रतिया में। कि भाई भाई कैसन गाना लो डबल चोली पहनावे दिन एगो रतिया में। एगो हमने गाना सुन लियो कि डबल चोली ले लई है सैया की दिसे सो चर चर फाटता। बिना सोले एगो रतिया में। यहाँ के कैसे पहनाबो डबल चोली जरी देखा देथिल बता देथिल तो नहीं देख लथिल जरी के देखाओ न गे। देख लही रे महावीरवा पोता सुता के पहनाबो डबल चोली यार, देख ले की होबो। काहे भाई बादनी गड़बड़ा दनी की लगो आता जाए दाएं भागो की। मामला बहुत गंभीर है, सब देख के हम चललिए अपन घर, घर में जेबो कड़ुआ तेल लगा के मालिश कर लेबो तो समझिए रहनी गाई। तोरी बहन के देख लही गाइस होर लो घुड़मुड़िया तो हो गलो घुड़मुड़िया में सब हम देखे नहीं चाह वीडियो, अगर तो देखे चाहे तो लाइक करियो, कमेंट करियो, शेयर करियो, वीडियो के ज्यादा दिल पर नहीं लियो, सिर्फ एंजॉय के लिए। अगर इसी तरह के चाहे तो जय सकर पराई वाला चैनल वाला टिप टाप के ब्लू करके नीला कर दियो। बाय।